Auzubillahiminash-shaytanir-rajim. Bismillahir-rahmanir-rahim. Dear students, Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuhu. Class 7th subject Geography chapter 3rd Our Changing Earth. Pere bacho yus es azuk topic at manch su ch as yus es ra topic por work of a river. Amik doyim part ches az parun. Az parus atmaz Oxbow Lake. Oxbow Lakes mutalik paros. Pere bacho raatun में किया यम नदी गथ वाटरफॉल किस बनान अत वाटरफॉल पे किस मेंडर्स बनान यम मेंडर्स आसान मिसाल के तौर पर ये हम मेंडर्स यह मेंडर्स शक्ल सोन दरिया यह नदी बनावान या वारिया बेंड बनान अत वन मेंडर्स यह मेंडर्स ये शक्ल मज ये सात ये शक्ल मज ये शक्ल मज यल योर आब इवान आब तेजी सान इवान सह षटान ये षटन यह यपर हेकान नीरित यह साइडस मेज पेवान नो नो मेज इवान यह बनान सॉइल यपर यानी इतकन गसान डिपोजिशन योर गसान इरोजन योर छनान योर गसान डिपोजिशन यह वो यपर यत गसान यपर यह नेरान यपर बे इतकन योर जमीन छनान योर यथ डिपोजिशन गसान सॉइल योर इवान यानी योर नो सॉइल बनान योर इरोजन गसान योर छनान इतकन अख वक्त वातान यह साइड यह नज़दीक इवान यह साइड यह नज़दीक नज़दीक इतकन यपर यपर आब नेरान यह साइड यम पान वन नज़दीक नज़दीक इवान अख वक्त वातान कि आब सोद यपर नेरान आब क्या जल्दी दो इरोजन गो डिपोजिशन गो अख वक्त वातान आब सोर यपर नेरान यह वक्त छनान यथ यह साइड यथ छन यथ वनान ऑक्सबो लेक तिकाज यह झील अख बनान यथ वनान ऑक्सबो लेक ऑक्सबो गो युस वुचान दांदस पेट कन मचुल यथ वनान सु मचल शक्ल बनान यह वार वार खुशक गसान यह रोजान सिर्फ अख झील अख यथ वनान ऑक्सबो लेक तिकाज आब ये सोद यपर द्राव यपर वो आब पकान कि ये रोजान सिर्फ यह शक्ल योज यानी दांद सन्दिस तम मचल शक्ल रोजान अत वनान ऑक्सबो लेक वो अमिच डेफिनेशन due to continuous erosion and deposition along the sides of meander मेंडर यौन कि मेंडर कत वनान या दरियाव मुख्तलिफ कस्म बेंड बनान अत वन मेंडर तो अत डिपोजिशन तक इरोजन तक एक साइड ग डिपोजिशन बेक साइड ग इरोजन एक साइड छान बेक साइड बनान नो नो जमीन इतकन क्या साइड्स ऑफ मेंडर द एंड ऑफ द मेंडर लूप यम एंड ऑफ द मेंडर लूप गई यम साइड फंदा हिश बनान कम क्लोजर एंड क्लोजर हम अक्स नज़दीक हम अक्स नज़दीक ओवर द टाइम ये टाइम गसान द लूप पार्ट्स ऑफ फ्रॉम द रिवर एंड फॉर्म्स ए कट ऑफ लेक आल्सो नोन एज ऑक्सबो लेक इतकन छनान यह गसान लेक अलग गसान यथ वन ऑक्सबो लेक तो आब सोदी वसान नतीज द्राव अत बनान ऑक्सबो लेक अम अलाव ब्या अत मज फ्लड प्लान्स एंड लिवीज यम सात वुचान मान तो तुम यह अर्थ सन अर्थ यपर अत यह नदी दरियाव वसान अत सत तो अख वक्त यह दरिया मज आब नदी मज आब ये सैलाब खसान यह आब यमुक आबुच लेवल हर हर खसान अख वक्त वातान आब लेवल यम किनार दरियाव अम हर खसान आब ये अम हर आब खोत आब पत यपर साइडन जमीन आसान जमीन पे खसान इतकन सैलाब ये आसपास रूद पेवान रूद वसान ये दरिया मज यमिश लेवल हरान दरिया लेवल हरान आब हर खसान अमि सत क्या क्या तह दरिया मज बाजर सेख बकई बकई मटीरियल दरिया मज यह खसान हर तह लोत लोत चीज अमि मज सह दूर तान हेकान जमीन पे वत वो गोब आ हर खसान मगर सह नज़दीक यतस गसान डिपॉजिट अम किन किनारन पे दरिया किन किनारन पे गसान डिपॉजिट ये यी गसान फी वरी बेक वरी आव बे सैलाब बे खोत यह हर दूर दूर तान गसान यह बकई अमिक
यہِ کینٛژھا اَتھ فٔٹایل سویل چھِ آسان یَتھ دٔریاوَس منٛز چھِ آسان یہِ چھِ پیٚوان یَتھ زٔمیٖن کِس کِنارَن پٮ۪ٹھ دوٗر دوٗر تانۍ یِتھ کٔنۍ کیٛاہ چھِ گژھان یُس یہِ سایڈ چھُ زٔمیٖنُک یہِ دوٗر دوٗر سایڈ چھِ آسان یہِ چھِ بَنان فٔٹایل اَتھ چھِ أسۍ وَنان فٕلَڈ پٕلینٕز تِکیٛازِ یِم تہِ اَسہِ پرٛانہِ سِولایزیشَن وٕچھ تِم چھِ اَکثر یِمنٕے جایَن ٲسمٕژ آباد تِکیٛازِ یِمَن جایَن ہٕنٛز یہِ زٔمیٖن چھِ آسان واریاہ فٔٹایل تِکیٛازِ اَمہِ منٛز چھِ دٔریاو منٛز آسان کھٔسمٕژ فٔٹایل سویل یہِ چھِ آسان یِمَن پٕلینَن پٮ۪ٹھ بیٹھمٕژ یِتھ کٔنۍ چھِ اَتھ وَنان فٕلَڈ پٕلینٕز مگر یُس یہِ نزدیٖکٕے چھُ آسان بیوٗٹھمُت یُس یہِ واریاہ گوٚب کانٛہہ چیٖز چھُ آسان سُہ چھُ آسان نزدیٖکٕے بیوٗٹھمُت اَتھ جایہِ چھِ کھسان یہِ ہیوٚر ہیوٚر یُس یہِ ہیوٚر ہیوٚر کھسان چھِ یورٕ تہِ ہیوٚر یورٕ تہِ ہیوٚر اَتہِ چھِ بَنان اَکھ تھوٚد بٔٹھ ہی بَٹھٮ۪ن چھِ أسۍ وَنان لِویٖز بَٹھٮ۪ن چھِ وَنان لِویٖز یِتھ کٔنۍ گوٚو یہِ فٕلَڈ پٕلینٕز یہِ گٔے لِویٖز پَرُس اَمِچ ڈِفنیشَن فٕلَڈ پٕلینٕز اینڈ لِویٖز ایز د river overflows it deposits layers of fine soil and other material called sediments ییٚمہِ ساتہٕ أسۍ رِوَر ہیوٚر چھِ کھسان آبُک بہاو چھُ ہیوٚر کھسان یعنی سہلاب چھُ کھسان اِٹ ڈِپازِٹٕس layers of fine soil اَتھ چھِ تَہہ بَنان ییٚمِکۍ یُس نوٚو نوٚو سویل چھِ یِوان فاین سویل چھِ یِوان اَصٕل میٚژ چھِ آسان زرخیز میٚژ چھِ آسان اَمِکۍ لایرٕس چھِ بَنان اینڈ اَدَر میٹیٖریَلٕز بیٚیہِ چھِ آسان باقٕے باقٕے میٹیٖریَل آسان سۭتۍ کالڈ سیڈِمٮ۪نٛٹٕس یِمَے سیڈِمٮ۪نٛٹٕس ٹُکرٕ چھِ آسان لۄکٕٹۍ لۄکٕٹۍ سٮ۪کھ چھِ آسان باقٕے باقٕے باجہِ چھِ آسان اٮ۪لانٛگ اِٹٕس بینٛکٕس یِم چھِ اَمہِ کٮ۪ن بَٹٮ۪ن پٮ۪ٹھ بیٚہوان دِس لیڈٕس ٹُو د فارمیشَن آف اے فٕلیٹ فٔٹایل فٕلَڈ پٕلینٕز یِتھ کٔنۍ چھِ بَنان اَکھ نوٚو فارمیشَن اَکھ زٔمیٖنُک اَکھ فٔٹایل سویل یَتھ أسۍ وَنان چھِ فٕلَڈ پٕلینٕز تِکیٛازِ یِم چھِ دٔریاو أنٛدۍ أنٛدۍ آسان دٔریاو بَٹھٮ۪ن پٮ۪ٹھ نزدیٖک آسان د بینٛکٕس آر کالڈ لِویٖز یِم اَتھ بٔٹھۍ چھِ کھسان تھٔدۍ تھٔدۍ بٔٹھۍ چھِ تھَدان اَتھ چھِ وَنان لِویٖز تھینٛکٕس